बापा मरी गले पुआ मुखाग्नि दियई राम हरे राम पूतना मनर करू पुत्र उद्धारई हरे कृष्ण यही अरज रहिला चरणे विदुष राम हरे राम दिनहीन मानर जे न धरिबे दोष हरे कृष्ण जगन्नाथ विपद भंजन हरे कृष्ण ये चोका चोर निवासी जय चोका डोला कृष्ण हरे कृष्ण पुरी धामे जगन्नाथ लगाई चलिला कृष्ण हरे कृष्ण अभय पद कंजर यही निवेदन हरे कृष्ण वीरवर विशारद नर नारायण हरे कृष्ण केते लीला लगाई जो प्रभु भाव गाई हरे कृष्ण शंखनाभि मंडल जे वेद बलु थाई हरे राम केते बड़ देउଳରେ शंख न बाजई हरे कृष्ण बाटरे बाट मंगल काईकी रहिला हरे राम अठर नड़ा बोलिर किए नाम देला हरे कृष्ण अठर नड़ा बोलिर वेद बलु थाई हरे राम କରିଦେଲେ 19ଟା କାଇ ହେଉଥାଇ हरे कृष्ण 22 ପାବଛ ବୋଲି ବେଦ ବଲୁଥାଇ हरे राम କରିଦେଲେ 18ଟା କାଇ ହେଉଥାଇ हरे कृष्ण ଏତେ ବଡ଼ ନୀଳଚକ୍ର ଛାଇ ତାର ନାହିଁ हरे राम ଏତେ ବଡ଼ ଦେଉଳରେ ଶଙ୍ଖ ନ ବାଜଇ हरे कृष्ण ଯେତେବେଳେ ମନ୍ଦିରକୁ ବାଲି ମାରି ଗଲା हरे राम ସେତେବେଳେ କଳ୍ପବଟ କେଉଁଠାରେ ଥିଲା हरे कृष्ण ମନ୍ଦିରକୁ ଶୁଭେ ନାହିଁ ସମୁଦ୍ର ଗର୍ଜନ हरे राम କାନ ପାତି ବସି ଅଛି ବୀର ହନୁମାନ कृष्ण ବାପା ମରିଗଲେ ପୁଅ ମୁଖାଗ୍ନି ଦିଅଇ हरे राम ପୂତନା ମନର କରୁ ପୁତ୍ର ଉଦ୍ଧାରଇ हरे कृष्ण ଏହି ଅରଜ ରହିଲା ଚରଣେ ବିଦୁଷ हरे राम ଦିନହୀନ ମାନର ଯେ ନ ଧରିବେ ଦୋଷ हरे कृष्ण କୋଟି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ବାବୁ ଏକା ଗର୍ଭଧାରୀ हरे राम ଏ ସଜନ କିଏ ଅଛି କହତା ପରି कृष्ण ଯାହା ଯାହା ନ୍ୟାୟମାନ ହେବ ଆଲୋଚନା हरे कृष्ण ରବି ସୁତେ ଡରିବେ ମୋ ଗୁଣିକ ଭୂଷଣ हरे ରାମ ଦିନହୀନ ମାନ ମୋର ପରେ ନିବେଦନ हरे कृष्ण କାନି ବନ୍ଧିରେ ନେଇଛି କିଏ କେତେ ଧନ हरे राम କଳି ଯୁଗେ ଲାଗିଅଛି ଏ ନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ हरे कृष्ण ଆନନ୍ଦରେ ହରିବୋଲ ଦିଅ